धर्मयजो संजो धर्मप थायछे सं गुणाजे थायछे

्या गोनेगा इतिहासोढोढीने गोति रेजो पाशौतारावण मा विफ्री नोति पोता ना संयमी दिवालु तोडी नोति परस्त्री मरजी ने इच्छावि रावणना सीता नु शलाका श्रेष्ठो नु प्रतापि शि पिता पुत्री अन्तिम ऋण देखी भूलो लोक अण देखी भूलो ने जुए छे मानि निन्दा ने उत्पात सीताय दण्डाया संजो वशा राम स्वराजमा सतियो नेया अग्निप्रवेश पर आम वैरागीनु रावणनु रावणनुराधनवा इतिहासे शास्त्रो ये रावण ने निन्द्या श्रीकृष्णजेवाने जैनो ये पीख्या ज्ये यजान्ये अम्था वीराधर्थवान तेनायपुराध मोक्षे विराजाचित् स्वरूपरा बदना मोक्षे जवाना शलाकापू शलाका विद्याधर जगनाट्य जाने नाटकमा आव्या पाठो ने माणे प्रतिवासुदेवो ने वासुदेवो बन्ने निर् समदृष्टिसेवो मन्दिर ने रक्षे च शासन देवो त्रिमन्त्रे सोनो राजीपोलेवो भूतकाळे झाजो न दृष्टि तो बदलो संजो वशा, पूजन ने लायशलाका वंदन होठ पौरुषलाका निर्भेदी संगम स्वधर्म सा संजोग वशा। यो योगे सतयोग निर्जरता नेो मा द्वेशन स्वातम संयोगे सिद्ध स्वाचो स्वा स्वधर्म जानी आदानी पास नक्की छे मोक्ष अधर्मथाय जो संजो वशा छे संजो वशात